श्री गणेशाय नमः। ओम श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माकदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ओम श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माकदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ओम श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माकदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ओम श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माकदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ओम श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माकदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ओम श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माकदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ओम श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माकदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ओम श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माकदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ओम श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माकदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ओम श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माकदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ओम श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माकदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ओम श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माकदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ओम श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माकदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ओम श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माकदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ओम श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माकदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ओम श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माकदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ओम श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माकदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ओम श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माकदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ओम श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माकदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ओम श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माकदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ओम श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माकदारिद्र्यनाशय
प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माङ्कदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माङ्कदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माङ्कदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माङ्कदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माङ्कदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माङ्कदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माङ्कदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माङ्कदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माङ्कदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माङ्कदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माङ्कदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माङ्कदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माङ्कदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माङ्कदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माङ्कदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माङ्कदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माङ्कदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माङ्कदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माङ्कदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माङ्कदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माङ्कदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माङ्कदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माङ्कदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माङ्कदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माङ्कदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माङ्कदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माङ्कदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माङ्कदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माङ्कदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माङ्कदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माङ्कदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माङ्कदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माङ्कदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माङ्कदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माङ्कदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माङ्कदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माङ्कदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माङ्कदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माङ्कदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माङ्कदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माङ्कदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माङ्कदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माकदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माकदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माकदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माकदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माकदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माकदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माकदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माकदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माकदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माकदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माकदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माकदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माकदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माकदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माकदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माकदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माकदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माकदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माकदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माकदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अश्माकदारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्म्यै अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ।